दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। अरे बोलो दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा। दे दो अरे नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चलो आगे समझा दी कैसे रहे के बा। बताओ तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। अरे ऐसे कैसे होई एडवांस तो दे वही के पड़ी। पहले तो एडवांस तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। चुप रह काहे बारो पढ़ावत मुहावरा। अरे ऐसन बात नइखे हो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक है बा दे दो मिल जाई रे नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाई तो ले लो तैयार बनी। सुना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान बुझलू का हाँ सुना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान। ज्यादा मत बोला कृष्ण पैचा हवे बड़ा लबरा सब जानता है। ढेर बोलता रहू तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक बा ठीक है बा बुझला। हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाई ठीक है बा दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में